सकसित ज्वजलपा, अले जय मसीह। थौं नं जि परमेश्वरयागु वचन नेपाल भाषां ब्वनेगु निंतिं छिकपिन्थाय् न्ह्यःने वये धुनागु दु। थौं जिं नेपाल भाषा पवित्र बाइबलपाखें भजन संग्रहया सफू 2 अध्याय ब्वनेत्यनागु दु। थुकिया शीर्षक बियातःगु दु, परमप्रभुं अभिषेक यानादीम्ह जुजु। 2 अध्याययागु 1 पद। जाति जातित छाय् ग्वसाः ग्वया जुइ? मनूतय्सं छाय् म्वाःमदुगु जाः ग्वया जुइ? पृथ्वीया जुजुत व शासकत परमप्रभुया विरोधय् व वय्कलं अभिषेक याःम्ह मनूयागु विरोधय् दं वइ। अले शासकत जानाः जाः ग्वया जुइ। इपिं हाला जुइ, इमिगु सिखः चफुना छ्व। अले निवः इमिगु त्वयाः वांछ्वया ब्यु। स्वर्गय् सिंहासनय् च्वंम्ह न्हिलादी। परमप्रभुं इमित च्यूताः तकं तइ मखु। वय्कलं इमित तमं ख्यानादी। तमं वय्कलं इमित थरथर खाकादी। जिं थःम्हं जुजुयात थःगु पवित्र पर्वतय् सियोनय् पलिस्था याये धुनागु दु। जुजुं परमप्रभुं धयादीगु खँ न्ह्यथनी। परमप्रभुं जितः धयादिल, छ जिमि काय् खः। थनंनिसें जि छिमि बाः जुल। जिके फ्वँ जक, फुक्क जातितय्त जिं छंगु सर्बय यानाबी। फुक्क पृथ्वीयात छंगु यानाबी। छं नँया दण्डिं इमित शासन याइ, छं इमित चाया थलयात थें तछ्याइ। उकिं हे जुजुपिं, बुद्धि दय्कि, पृथ्वीया शासकत होश या। परमप्रभुया भय कयाः वय्कःयात तःधंकि, अले थरथर खानाः न्ह्याइपुकि। वय्कःया काय्‌यात हनाबना ति, मखुसा वय्कः तंम्वयादी, अले वय्कलं छिमित नाश यानादी। वय्कःया शरणय् वंपिं धाःसा धन्य जुइ। आमेन। प्रभुया वचन ब्वनाः छिकपिं सकसित आशिष दयेमा। सुभाय्, ज्वजलपा, जय मसीह।